प्यारा मोहब्बत भरिया सभई मुझे साईं महबूब साईं दादा साईं वयल सूफी सरमस्त पीरे मोगा जा बजरा साईं बाबा मंजूर अली साईं सब मुझा सजण पिरी असांजे अंगणनि ते आयो तव्हांजा लख महिरबानियूं। ही असांजी नंढड़ी कचहरी तमाम वॾी मां सम्झां थो हिनखे जो सजण मुंहिंजे अंगणनि ते आया आहिनि। तमामु दिलि जा दरवाज़ा वॾा आहिनि ऐं हीअ तमामु मां त सम्झां थो ॿिन्ही ॼाणनि खां बि वॾी कचहरी आहे, छो जो फ़क़ीरनि आरफनि सादिकनि सचनि सूफ़िनि वरियल साईं शान शाहजन फरमायो आहे त वासीगंज जी वेड़ में खपर सभु खपनि। वासीग जॾहिं विढ़ंदा आहिनि पाण में त उन में जेके नंढड़ा जेके जानवर हूंदा आहिनि, जेके उहे ख़ौफ़नाक जानवर हूंदा आहिनि, सरकार उन्हनि खे फरमाए पियो त जेके बेदर्दा बेनस्ला बेकुर्बा शल जेकॾहिं उहे इन वासीगंज जी वेड़ में उहे मरी खपी वञनि, जिन वटि न कुर्बा, जिन वटि न मोहबत आहे, न जिन वटि तसौफ़ आहे, न जिन वटि सूफ़ियज़म आहे, न जिन वटि मोहबत आहे, जेकर उहे बेदर्दा इंसान उन वासीगंज जी वेड़ में मरी खपी वञनि। वासीगंज जी वेड़ में खपुर सभु खपनि, भूंगियूं तन भेटुनि जूं छल वरियनि काण वञनि। ओतारा असीलनि जा मरजा जाब जुड़नि, वरियल वेरागिन जा दूहा रोज़ दुखनि, भले ढोल ढिलनि अंगण अजीबनि जे। ही अंगण जेके आहिनि अजीबनि जा गमदिल साईं जा कखड़ा आहिनि। गमदिल साईं जे कखड़नि ते वॾो मेलो नथा करे सघूं। ही सजण आया मुंहिंजे लाइ तमामु बेहद ख़ुशी जी ॻाल्हि आहे। मूंखे जॻह न आहे दिलि में, मां किथे सजणनि खे विहारे सघां। मुंहिंजे अखियुनि में जॻह आहिनि, पिबड़ियूं पथरिड़ियूं अखियुनि में विहारिया, इजे शाल ईंदा अंगण थी ॿुहारिया। ॾाढा सजण मुंहिंजा सभई, अवां जूं लख कुर्ब लख महिरबानियूं। गमदिल साईं जो हिकिड़ो कलाम अवां जे नज़र कंदुमि। आहे अमुर तुंहिंजो मगर फैलुन मुख्तियार मां। सरकार माना खेस बोली ॿुधाई आहे। हज़रत इंसान खे अल्लाह सां ॻाल्हाए थो, जीअं अलामा इक़बाल शिकवो ॻायो आहे, गमदिल साईं बि पंहिंजे महबूब सां शिकवो ॻायो आहे, पर मोहबत जो शिकवो। मोहबत में वेही जीअं पुटु वेही पंहिंजे पीउ सां नाज़ कंदो आहे त आहे अमुर तुंहिंजो मगर फैलुन मुख्तियार मां, लिमनल मुल्क जो मालिक तूं पर तोरीअ न धार मां। भली तूं हुन ॾींहं जो मालिक हो, सॼे काइनात जो मालिक हो, मुंहिंजी अंदर में बि तुंहिंजी जॻह। ए मौला वना नकरब इलै मिन हबलुल वरीदा तू वफ़ियन फुस्कुम अफला तुबसरूना। तूं जूं कई कुरान पाक में शाहिदियूं आहिनि जेके तूं असांजे हिन दिलनि में रहे थो पियो। सरकार फरमाइनि था त फूकियो तो रूह पंहिंजो पर मुंह में ही नफ्स कहिजो। फूकियो तो रूह पंहिंजो वफ़नफ़ख़्त फ़ीह में रूही। अल्लाह पाक चए थो मां आदम में पंहिंजो रूह फूकियो आहे। फूकियो तो रूह पंहिंजो मुंह में ही नफ्स कहिजो। दाणो बणियो बहानो बिश्तऊं बेज़ार मां त बिश्त खां बेज़ार ई न हुयुमि। तूं मूंखे उज़ुम ॾेई अज़ाज़ील जो मूंखे ज़मीन ते आंदो। आहे अमुर तुंहिंजो मगर फैलुन मुख्तियार मां, लिमनल मुल्क जो मालिक तूं अदा तोरीअ न धार मां, तोखां धार बि न आहियां मां। तूं मुंहिंजे साह जे रगुनि खां वेझो आहे, तूं मुंहिंजे नफ़्सनि में अंदरि रहे थो पियो। ईजाद की इंसान जो आला उसूल ते अल्लाह पाक चए थो, क़ुरान शाहिद आहे हिन ॻाल्हि जो त मां हज़रत इंसान खे वॾे हिकिड़े हिकमत सां, वॾे हिकिड़े तरतीब सां ठाहियो आहे, वॾी हिकिड़ी हिकमत सां ठाहियो आहे आदम खे। ईजाद की इंसान जो आला उसूल ते मसजूद मुदामी मिड़नी, सॼी ज़मीन और आसमान जो तू मसजूद आ, पर मलकन मोहदार मां आदम खे सजदो करायो हुई। मलकन जो मोहदार मूं भी आया। इज़्ज़ो मन तशा व ज़िल्लो मन तशा, कौल तो कयो तुंहिंजी रज़ा तोखे वणी, कहिड़ो इनकार मां। गमदिल लखियो लखन में तोखे सभिनी परे सही। गमदिल तोखे हिक हिक नज़र सां, हिक हिक जाइ ते, हिक हिक जगह ते, ज़मीन हुजे अर्श हुजे, तोखे सुञातो बि आहे, तोखे परखियो बि आहे। गमदिल लखियो लखन में तोखे सभिनी परे सही। महमूद तूं आ मुंहिंजो त अयाज़ यार मां। आहे अमर तुंहिंजो मगर फैलन मुख्तियार मां। तव्हां सजणनि जा लख कुर्ब
सभिनी जी लख महिरबानियूं, लख एहसान। असां ग़रीबनि जे तरे ते आयो, वॾा कुर्ब। हाणे असीं महफ़िल जी बाक़ाइदगी सां शुरूआत कंदासीं। हाफ़िज़ साईं खे गुज़ारिश आहे पहिरियों अलाह पाक जी तिलावत कलाम पाक कंदा, उन सां गॾु हिकिड़ी नात कंदा, त वरी बक़ाया असांजो सिस्टम।